पकड़ो भाई। क्या हो गया साहब? के सबूत सै? मैं दिखाऊंगा तन्नै सबूत। के पढ़ाई चल रही तेरी? पढ़ाई ठीक चल रही है? पापा, मेरी मैम ने ना मेरे को वेरी गुड दिया और मैडम बोली कि तू क्लास में फर्स्ट आएगा। शाबाश। इसकी स्कूल की फीस भी भरनी है और ऊपर तै लाला के पैसां करार आ गया। रोटी खाण के टाइम पे रोटियां में ध्यान होणा चाहिए। चल बेटा, तू भी रोटी खा ले। लग तै नीचे रोटी जागी किस तरह, कर्जा इतना सिर हो गया। फिर एक बात बताओ, वो 24 घंटे दिमाग पे बात राखे तै के कर्जा उतर जाएगा? किसी बावली बात करण लाग रहे हो? कोई रास्ता भी तो कोनी। भगवान ने चोंच दी है तो चुग्गा भी देगा, किमे ना किमे हल लिकड़ेगा। इब तो रोटी खा लो। आजा बेटा। चोंच दी है, चुग्गा भी देगा। ये भगवान ने तो ठीक कोनी कर रहा। जो सही फसल हो जांदी तो ये नौबत तैने कोनी आंदी। और ऊपर तै बिजली का बिल भी आ गया। तो भरया जागा बिल भी। भरया इब रोटी खाओगे? यू के है? बिल लग गया। 60,000। सुणो के? सुणो सो? के हो गया? के हो गया? बिजली का बिल आ गया? 60,000 आ रहा है। 60,000? मन्ने लागे है गलती तै आ गया यो बिल। एक बार बिजली घर में जा आऊं। तू है क्या करना? भगवान जो करेगा ठीक करेगा। छेड़ दिया तेरा भगवान ने, 60,000 बिजली का बिल। तो या तो गलती हो जावे, कोई बड़ी बात है? मशीन गिरी है, हो गया होगा मीटर खराब, क्या गलती तै दे गए होंगे किसे का बिल? एक बार बिजली घर में जा आओ खड़े खड़े। ठीक सै, मैं जा के आऊं एक बार। 60,000 किस चीज का बना दिया यो बिल? तो जाए पाछे तो स्याणा बेरा पाटेगा, मन्ने के बेरा। करड़ाई लाग रही सै। साहब, ये बिल देखो। देखना के है, भर दे इसने। साहब, भर दूं कित तै? इतना बिल का तो मतलब ही कोनी। लागे रीडिंग गलत चढ़ा दी। म्हारे तै इतना बिल आया कोनी कदे। इसका मतलब गलती होगी म्हारे तै, यही कहना चाहो ना? ना साहब, उसका मशीन तै गलती होगी हो। म्हारे तै एक पंखा अर एक बल्ब चला है। बाकी तो तन्ने पिछला बिल कोनी भरया होगा। के कोई पड़ोसी तेरा तार लगांदा होगा मीटर में? अपना मीटर चेक कर। साहब, सारे बिल बराबर भरते आए। और रही बात तार की, मेरा तो घर भी एक साइड में पड़ा है, कोई तार कोनी लगांदा। साहब, इसका समाधान करवाओ। यार, क्यों माथा खराब करे है? रीडिंग आले आ रहे हैं, दिखा दूंगा उन्हें, हो जाएगा। साहब, कितना टाइम लग जाएगा? भाई, इस आले कामां में टाइम लाग्या करे। अरे तू जा यार, क्यों दिमाग खराब करने लग रहा है? फिर भी साहब, थोड़ा बहुत टाइम तो बताओ। भाई, 10-15 दिन लागेंगे। 10-15 दिन और मारा जाऊंगा साहब, इसकी पेनल्टी भरनी पड़ेगी मन्ने। भाई, वा तो लागेगी। ये म्हारा हाथ में तो सै कोनी, इसने आगे भेजांगे, आगे तै ठीक हो गया होगा, तेरा हो जाएगा ठीक। ठीक सै जेई साहब, जल्दी करवा दियो, बड़ा परेशान हो रहा। अरे करवा दूंगा यार, क्यों दिमाग खराब करे है? एक बार जान दे उनने, हो जाएगा ठीक यो। आप ऊपर सवेरे सवेरे गुस्से में हो रहे हो। अरे न्यू कह, मेरा बिजली का बिल ज्यादा आ रहा है, इसमें म्हारी के गलती? गलती बिजली महकमे पे हो ही नहीं सकती। हाँ, दिखाइए साहब एक बार। अरे ठीक पावेगा, बरत्या हुआ है ना। एक बार देख तो लूं। गैस की लेजर पड़ी थी। हाँ, या तो होगी। वो ना, शांत हो जाओ, गलती उसे की पाओगी। एक यो मीटर रह गया, इसकी और रीडिंग ले ले, हाँ। और फिर रोटी राटी खा के अपना छुट्टी मारां और कुछ भी नहीं करां। हाँ, चलो ले लो। ले, मैं रीडिंग बताऊँ हूँ। हाँ, बोलो। 605.70। 605.70? हाँ। और इस एरिया के सारे हो गए थे ना? हाँ साहब, सारे हो गए थे। 605.70। हाँ, 605.70। ठीक है, चल आजा। ठीक है साहब, गलती तो हो रही है, पर अपणा तै। उनका बिल तो 605 रुपया है और अपणा तै गलती तै 60,000 लिख्या गया। गलती होगी तो सुधार इसने और ठीक कर। अरे कित कित भुगतू था हमने? खैर कम तो कर देंगे, लेकिन लेकिन के साहब? खर्चा पाणी काढण का टाइम आ गया, इसतै बढ़िया मौका नहीं मिलेगा। दो तीन चक्कर कटावांगे, फिर बिल कम करांगे। नहीं जी। 600 के 6000 तो ही बिल आएंगे साहब। नहीं तो जेई होण का फायदा के? आगे ध्यान रखिए। बिल्कुल। स्याणा कहूँ थी ना, एक बार में सारे डासरे घरां गिरवा लो, रोज रोज में टाइम खराब हो है। किसका फोन आ गया? लाला का फोन आ गया। राम राम लाला जी। लाला, 3-4 दिन का और टाइम दे दे। मैं चाहे कित्ते तै कर्जा ठा के ल्याऊं, पर तेरा हिसाब पक्का करूंगा। ना ना लाला जी, इसी नौबत कोनी आवै इबकाल। अरे लाला जी, आपने तो बेरा ए है, इबकाल तो फसल में किम्मे कोनी बचा, और ऊपर तै बिजली आला, मैं तो मारा गया लाला जी। बहुत बहुत मेहरबानी लाला जी। स्याणा, फिर चिंता में पड़ गए। क्यों इतनी टेंशन ले रहे हो? जो मालिक ने लिख राख्या है, वो तो होणा ही है। अर स्याणा, भगवान सब किमे ठीक करेगा। फिर ना, भगवान भी के कर रहा है? बिजली आले, करके देख ली बात। जाके। राम राम साहब। राम राम। घाली कोई सल्ले? घाल दी तेरी सल्ले, चिंता ना करे, जेई साहब तै मिलेंगे। ठीक है? ठीक है साहब। जल्दी चले जाइए। धन्यवाद। जल्दी जा। तू घर नै चली जाइए, मैं जेई तै मिल आऊँ। ठीक सै। दोनों लाइनमैन मिले थे जी, बोले बर साहब तै मिल लिए, काम हो जाएगा। देख भाई, के नाम है तेरा? बख्शी साहब। भाई बख्शी, बात इसी है, काम तो हो जाएगा तेरा, तो थोड़ा फेरबदल करना पड़ेगा। करो साहब, गरीब आदमी हूँ, बड़ी मेहरबानी होगी। भाई, तेरा बिल आ रहा है 60,000, माफ हो जाएगा, फिर किमे खर्चा लागेगा। किसा खर्चा जी? भाई, तेरा बिल आ रहा है 60,000, अरे तेरा 20,000 में पैंडा छूट जाएगा, 20,000 दे दे, काम हो जाएगा। 20,000? अरे 2 घंटा में काम हो जाएगा। इतने तो कोनी साहब, और न्यू भी मेरा तो 400 रुपये बिल आवै है। देख भाई, के तो 20,000 ले आइए, तेरा काम हो जाएगा, ना तो 60,000 भर दिए, नहीं तो तेरा मीटर पाटेगा। गरीब आदमी हूँ साहब, मारा जाऊंगा। ओ भाई, ये रोना धोना तो किते और करिए। 60,000 तै 20,000 पे तो आ गया, और क्या चाहिए? लाला के भी रुपये देने हैं जी, ये कित तै दूंगा साहब? अरे लाला नै पाछे दे दिए। वो भी तो कोनी साहब, तो ये कित तै दूंगा? और भगवान ने आपके ऊपर बढ़िया मेहर कर रखी है जी। देखो जी, कराओ। तू क्या सोचा है, ये रुपये मैं खाऊंगा? साहब, मेरा कहने का यो मतलब कोनी, इतने रुपये कित लागे थे साहब? और ओ गरीब भाई, तू खड़ा हो, अर तू जा यार, क्यों माथा खराब करे? साहब, देख लियो ना साहब। भाई, तू जा ना यार। गरीब आदमी हूँ साहब, मारा जाऊंगा। भाई, सारे गरीब सैं। तू खड़ा हो, पीसे ले आइए, अर तेरा काम हो जाएगा। भरया है बिल? के भरा है? मैं बोला, साहब, बिल ज्यादा आ रहा है। न्यू बोला, ले दे के कर देंगे मैं, 20,000 रुपये लागेंगे। न्यू क्यूकर 20,000 रुपये लागेंगे? बिल भी म्हारा ही घणा आवे अर 20,000 भी हम ही देवां, फिर कही नी थमने किमे? मेरे पै जो बणी मन्ने सारी कह दी, फिर भी बोला, 20,000 हो, आ जाइए, माफ कर देंगे। स्याणा, या तो किमे ना बात, तमने कही नी अक मीटर में गड़बड़ी है? तन्ने के लागे, मन्ने किमे कही ए ना होगी। राम राम चाचा। राम राम भाई। के बात है, मुंह क्यूकर लटका रहा है? अरे मुंह के लटका रहा है भाई। थारे बिल कितना आया माही? चाची, म्हारे तो 900 रुपये बिल आया है। 900? हाँ। अर म्हारे 60,000 रुपये दे रखे। 60,000 रुपये बिल? 60,000 किस बात का? आप तो एक बल्ब और पंखा चलाओ हो ना, थारे कूलर ने, फ्रिज ने, और तो एसी आला का भी इतना बिल कोनी आवे। तो फिर शिकायत करी चाचा? अरे करी थी भाई, उड़े भी रिश्वत मांगे। चाचा, ऊपर शिकायत करो ना, सोशल मीडिया का जमाना रहा, रील बनाओ, घबराण क्यों लाग रहे हो? भाई, मन्ने तो थारी रीलां का बेरा ना, अर इसते के होगा, अर म्हारा के फायदा सै इसते? सुनो चाचा, मैं कैमरा ऑन करूँ हूँ, आप इसके सामने आपके साथ जो कुछ भी होया है वो बोलो, और फिर मैं इस पोस्ट ने सोशल मीडिया पर डालूंगा, जिससे कि आपकी आवाज़ फिर लोगों तक जाओगी और साथ ही उच्च अधिकारियों तक भी, जिससे आपने इंसाफ मिलने में आसानी होगी। भाई राम राम, मैं बख्शी। भाई मेरा 400 रुपये बिल आया करता, 60,000 रुपये बिल आ रहा है। मैं दफ्तर में गया, उन तै कही के भाई रीडिंग ठीक करियो, म्हारे तो एक पंखा अर एक बल्ब जला है। भाई मैं गरीब किसान हूँ अर सबने बेरा है कि इस साल फसल भी कोनी होई, 60,000 मैं कित तै भरूंगा? भाई दफ्तर गया था, मैं कहा जी हो सका आपकी मशीन में कुछ खराबी होगी हो। न्यू बोला भाई तो 60,000 भरने पड़ेंगे। मैं बोला देखो जी गरीब आदमी हूँ, किमे तो रियायत करो। न्यू बोला तो 20,000 रुपये दे जा, तेरे माफ करवा देंगे। अरे 400 रुपये महीना में हम चलाया करदे अर म्हारा 400 रुपये न्यू लगा ले कि थोड़े ल्या लू के बिल भरया करदे, 20,000 कित तै लेके आवांगे? भाई, या तो मेरी मदद करो, नहीं तो आखिरी में मन्ने तो फांसी खानी पड़ेगी। साहब, साहब, एक बार या देखियो, इसने तो वायरल कर दिया। हो सका आपकी मशीन में कुछ खराबी होगी हो। न्यू बोला भाई तो 60,000 भरने पड़ेंगे। मैं बोला देखो जी गरीब आदमी हूँ, किमे तो रियायत करो। बोला तो 20,000 रुपये दे जा। ये तो उल्टी आकड़ी घल गई भाई। इब के होगा साहब? साहब, उसने तो ऊपर भी शिकायत कर दी। इब के करना साहब? तो करना के है, मौका लगा के उसके घर ना जाओ और उसके मीटर की सील तोड़ दो। उसने चोरी का इल्जाम में जेल करवावांगे, तो बाकी काम मेरा है। ठीक है साहब। मैं बोला देखो जी गरीब आदमी हूँ, किमे तो रियायत करो। बोला तो 20,000 रुपये दे जा। अरे तू नहीं यार, आगे गेट पे तू आओ तो नहीं है, अब मैं 2 मिनट में काम बात। देखता रहिए रे, बता दिए मैंने। हाँ, ठीक है, बता दूंगा। अरे घर वाले आ गए। यो के करो जी? कुछ नहीं जी, बस बिजली वाले, हाँ, हम तो दोबारा चेक करण आए थे जी मीटर, बख्शी भाई ने बताई थी, कंप्लेंट करी थी। फिर बोल देंदे, घर आई थी मैं। हमने जानी जी दिन में सो रहे होंगे सब, देख लिया जी, बस जावां। ठीक है जी, मीटर ठीक है आपका। ठीक सै जी। आ जाएगा थारा बिल, ठीक हो जाएगा। आ जा। ठीक सै जी। एक काम दिया था, ध्यान तै कोनी कर सके, फंसवा हुआ। तो भाई अचानक आ गई, मन्ने तो आवाज मारी ही थी। ठीक सै, काम हो गया है, कोई दिक्कत कोनी। कोई दिक्कत नहीं, चलो। हाँ, जेई साहब ने बता दिया है, अपन अपना काम दिया है कर। साहब ने कर दिया है काम। एक काम करो। बोलो साहब। उनके धोरै फोन मिला इबे। अर चाल। देखा सै, एक फायदा तो होया। के फायदा है? थमने कोनी बेरा आज मीटर चेक करगे? करगे चेक? और? चलो भगवान ने या तो सही सुणी। एक काम तो बण्या, एक चिंता तो मिटी। माहिर ने सही कही थी, सोशल मीडिया का किमे तो फायदा ठावां। और पढ़े लिख्या का यो ही फर्क सै, थम ही तो चलाई जाओ कस्सी खेत में। अरे लिबड़ गया रे। ठीक सै। ये जो मीटर देख के गए थे। राम राम साहब। राम राम। जेई साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका यो काम करवाण खातर। पुलिस वाले? से पुलिस वाले तेरे खातर आए। किसी बात करण लाग रहे हो साहब? सब बेरा पाट जाएगा। थामने मीटर के लिए छेड़खानी कर राखी है ना? हमने के छेड़खानी करी है? रीडिंग आगे पीछे कर राखी थामने। हमने हाथ ए को लगाया साहब, चेक तो ये करके गए हैं आज। कदे? हम तो रीडिंग लेके गए थे। वो कहती मीटर चेक करके गए हैं। ये करके गए जी। ना, हमने कोनी चेक करया है। हम तो रीडिंग लेके गए थे बस। क्यों झूठ बोलण लाग रहे हो? पलास गेला कोनी करो थे छेड़खानी? ना, हम तो को आए ना, हम तो कल जा रहे थे आदमपुर डाडी। आज की बात करूं मैं। आज की ये बात है। अर साहब, हमने किमे कोनी करा। तू घणी ना बोले, मीटर गेली छेड़खानी होई है भाई। किसी बात करो साहब, मीटर गेली छेड़खानी करदा तो इतना बिल थोड़ी आवे। अरे है वो तो सबूत सै म्हारे धोरै, तू तो कम करे था, गलती तै ज्यादा हो गया। साहब, इसी कोई बात कोनी। अरे हम तो गरीब आदमी हाँ, हमने क्यां ने मीटर गेले छेड़खानी करनी आवे थी? मैंने इसते बताई थी, समाधान हो जाएगा, लेकिन थाम घणे स्याणे बण गए। इब थाम चाहे पीएम धोरै चले जियो, कोई समाधान कोनी। साहब, हम कित्ते कोनी जांदे। न्यू ना कहो साहब। या गरीब मार हो जाएगी साहब, बख्श दो साहब इस बार। चल रे भाई। पकड़ो रे इसने, चल, ले चल इसने। साहब, साहब। जो कहोगे हम वो करण ने तैयार हाँ। रुको भाई, रुको, थम चलो एक बार गाड़ी में, मैं आऊँ। आ जा भाई। बैठो। इब तो एक ए समाधान है। के जी? पहले तो 20,000 की बात थी, इब 40,000 लेके कल ऑफिस में आ जाइए। नहीं तो काल का टाइम है तेरे धोरै बस, अगर काल नहीं आए ना तो इसकी जमानत भी नहीं होने दूंगा। ठीक है सर। ने बार बार लाला फोन करे। तू कर, भगवान सब कुछ ठीक करे। मन्ने के न्यू बेरा था, यो भगवान म्हारे गेले पड़ रहा है। तो के करूं मैं? इस भगवान ने सारे रास्ते बंद कर दिए। इस धरती पर कोई नहीं है जो अपनी मदद करेगा। करेगा मदद, कोई ना कोई तो भगवान रास्ता जरूर खोलेगा। अर मन्ने मेरे भगवान पे पूरा भरोसा है, तू चिंता ना करे। अर देख, इस टेंशन में इसा कुसा कोई कदम ना ठा लिए। मैं बोलियो। सुना था, ऊपर वाले का देर है, पर अंधेर नहीं। हे भगवान, तू किते सै, तू इसा किसे ने भेज जो म्हारी परेशानी दूर कर सके। ले भाई, कागज दिखाओ, कागज दिखाओ, आ जाओ। इसके कागज तो कोनी। कागज कोनी ना, हेलमेट लगा रे। थाना में ले जियो, चलो हटो। दिक्कत हो गई है तो। किमे बूझ ले, ले दे कर ले साहब। साहब, किमे ले दे के बात कर लो ना। ले दे के? हाँ। जगह। ले दे की कहाँ? पिटेंगे आज, जज साहब ने कह के। ठीक है, करो भाई। पढ़ा सै, कॉलेज जाओ। साहब, बुका के ले दे ही कर ले। अड़े बुलाऊं। उरा, उरा। के उम्र है थारी? 23 साल है जी। 22 साल है जी। इब तो तामें चालान तै बचण खातर रिश्वत दे हो, फिर पेपर पास करण खातर दोगे, अर फिर नौकरी लगण खातर भी देणे पड़ेंगे रुपये। आदत बिगड़ गई। इब तामें बताओ, रिश्वत ल्यां अक चालान काटां? चालान काट दो जी। छोड़ दे। हेलो रे। हाँ विधायक साहब, कौन सी रील है ना? हाँ, देखूं चल। आ जाएगा, आंदा हो भाई वो। सही करया साहब, ये तो जेल में कोनी भिजवाया, खर्चा पाणी लिकड़या होगा ये। सही काम चाल जाएगा। यो आ गया। सर। जे यो काम पहले करते तो इतनी नौबत कोनी आवे ना। साहब, पहले फिर बोलो। पकड़ो भाई। क्या हो गया साहब? रिश्वत लेंदा पकड़ा गया तू। के सबूत सै? मैं दिखाऊंगा तन्नै सबूत। साहब, कित 400 रुपये अर कित 60,000। मैं गरीब किसान, इस बार फसल भी ना हुई अर किमे बिजली आळां नै मार दिए। अधिकारियां धोरै गए, उड़ै रिश्वतखोर बैठे, बोला, भाई, 20,000 रुपये देगा तो पांडा छोड़ांगे। ऊपर तै साहब मीटर खराब करण का इल्जाम लगा दिया म्हारे ऊपर। पुलिस। क्यों है? साहब पकड़न आए थे। हाँ। हमनै के बेरा जी, हमनै तो FIR आई थी, जद आगे जेई साहब के साथ। साहब, FIR की तहकीकात तो करी जा। वो तो देखो जी, ड्यूटी थी, आणा पड़ा। अगर कंप्लेन है तो आऊंगे। मानूं साहब, इनकी ड्यूटी है, लेकिन मेरे के लिए तो न्याय होना साहब। इब तो जी एक ए जरिया म्हारे धोरै, या तो हम जहर पी के मर जावां, या फांसी खा के मर जावां। ना ना, हिम्मत तै काम ले। हिम्मत नहीं रही साहब, म्हारी सुनवाई कौन करै था साहब? सुनवाई थारी होगी। साहब, वो जी 40,000 रुपये रिश्वत मांगै था। दे दे उसनै। 40,000 का म्हारा ब्योंत तो कोनी साहब, कड़ै तै देवांगे? चिंता ना करो, पहुंच जाएंगे 40,000 रुपये। ठीक है, तैयारी करो अपने, ठीक है, चलो। तेरी वजह तै पूरा बिजली महकमा बदनाम हो रहा है। थम हो तो 1%, बदनाम सो हो रहे हैं। क्या दो और खड़े ने। साहब, आज एक बात तय हो गया, मेरे घर ठीक कहा करदी कि भगवान एक रास्ता बंद करै है तो एक खोल दे। बड़ी मेहरबानी साहब। तन्नै जो हिम्मत दिखाई है, डिपार्टमेंट पर भरोसा करया है, तो सारा रिजल्ट उसे का। अगर कोई बात हो तो बता दिए, अर न्यू हिम्मत दिखानी है, ठीक सै? शाबाश। सर, हाँ जी। साहब, आपका भी धन्यवाद। तन्नै ठीक करया जो तन्नै डिपार्टमेंट में शिकायत करी। अर तू टेंशन ना लेवै, तेरा नया मीटर लगेगा और बिल भी माफ होगा। आगे भी कोई सी परेशानी हो तो डिपार्टमेंट में बहुत से बढ़िया आदमी हैं। साहब, आप जिसे अच्छे अधिकारी होंगे ना, तो कोई शिकायत कोनी हो। बड़ी मेहरबानी साहब। चल, रुक, यो तेरा इनाम है। अरे ले ले, तेरी ईमानदारी के इनाम है यो। कोटे में क्यों कमी हमने। धन्यवाद साहब। बेटा, कही थी ना पापा ने, एक दिन जीत होगी, और जीत हमेशा सत्य की होया करे। रजनी, रोटी लेके आ। देख्या स्याणा, मन्नै कही थी ना, भगवान पर भरोसा होणा चाहिए। उसका कोई बेरा कोनी, समय घड़ी नै कद बदल दे। तू सही कह रजनी, बस उस पर यकीन होना चाहिए। हाँ, तो यकीन करया, फल मिल्या ना। आ जा बेटा। बाबू और बेटा इकट्ठा खावांगे आज। आज हम इकट्ठा खावांगे।